लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। धमतरी म केरेगांव ले लेके गट्टासिल्ली नगरी सड़क चौड़ीकरण निर्माण ल चालू होए विगत 3 बछर बीत गे हे, फेर आज ले सड़क ह बनके तियार नइ होए हे, जेखर ले अवइया जवइया क्षेत्र वाला अउ स्कूली छात्र छात्रा मन ल अब्बड़ परेशानी होवत हे। गुसियाए ग्रामीण मन फॉरेस्ट विभाग के ऊपर निर्माण कार्य म बाधा डाले के आरोप लगात हे। क्षेत्र वाला मन ह जिला प्रशासन ले जल्दी सड़क बनाए के मांग करत हे अउ सड़क जल्दी नइ बनाए जाही त उग्र आंदोलन करे के चेतावनी घलो देवत हे। का कहना हे क्षेत्र वाला मन के अउ धमतरी जिला प्रशासन के, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। आज हमन आहन धमतरी जिला के वनांचल क्षेत्र नगरी विकासखंड के अंतर्गत ग्राम पंचायत गट्टासिल्ली, जहां क्षेत्र के ग्रामीण मन यहाँ भी उपस्थित हे। हमन ओकर मन ले गोठ बात करबो कि क्षेत्र में का का समस्या हवे, का का समस्या हे परिहार जी क्षेत्र में? समस्या ल का ल बताबे, इहाँ तो रोड ला पहिली 3 साल पहिली शुरू होइस, बने कच्चा रोड रहिस, बने आत जात रहिन, उहाँ ले काम शुरू होइस। तीन लेयर या दो लेयर के काम होए हे, ओकर बाद अधूरा छोड़ दे हे और उहाँ गिट्टी पथरा सब पड़े हे। आए जाए ले बड़ तकलीफ होथे। केरेगांव जाना हे, हमला धमतरी जाना हे, तो दुगली डहार ले जाना पड़थे, ये डहार जाना हे, तो जाए चले नहीं सकन, गाड़ी पंचर हो जाथे। इहाँ तक स्थिति भैया अति खराब रोड हे कि हमर गांव के लइका मन के शादी ह रुकत हे, लड़की के शादी नहीं होत हे, लड़का के शादी नहीं होत हे। एक जगह हमर इहाँ लड़का वाला मन आ रहिन हे, लड़की के शादी करेला, लड़की पसंद आगे, लड़का पसंद आगे, तो लड़का वाला मन कैंसिल कर दिन शादी ला, ए पाए के कि हमर बस ह कते डहार ले आही, हम बरात कते डहार ले लानबो, ऐसे कह के लड़की के शादी ला कैंसिल कर दिन। दुर्भाग्य हे। रोड का मेन समस्या रोडी का है। यहाँ पे धूल इतने हैं कि लोग, आजू बाजू रहने वाले लोग को बहुत समस्याएं आ रही है। यहाँ पे गाड़ियाँ जो 108 की जो स्वास्थ्य सुविधा के लिए गाड़ियाँ हैं, वो 108 की जो गाड़ियाँ हैं, वो भी आ नहीं पाती। यहाँ पे चिकित्सा के लिए बहुत ज़्यादा परेशानी है। बस यही एक रोड बन जाए। स्कूल वाले बच्चे मन के लिए का स्थिति अभी है? स्कूल के बच्चे ये हैं कि यहाँ से 8 किलो, 10 किलोमीटर से जो बच्चे आते हैं, उनकी गाड़ी, साइकिल जो उन लोग पैदल ढुलाते हुए आते हैं, जी, जी। उनकी गाड़ियाँ पंचर हो जाती हैं, साइकिलें पंचर हो जाती हैं, बहुत सारे तकलीफ हैं। एमे क्षेत्र वाला मन का चाहत हो? क्षेत्र के का मुख्य मांग वही है कि रोड बन जाए बस। जी, जी। एक बार, कई बार हम लोग कलेक्टर साहब के पास भी गए, उन्होंने भी कहा कि अब बन जाएगा, अभी चालू हो जाएगा, हफ्ते 15 दिन रुको, ऐसा हमको आश्वासन भी दिया गया था, लेकिन अभी तक वो रोड चालू भी नहीं हुआ। चालू भी हुआ था ठेकेदार को द्वारा दिवाली के बाद, इसी दिवाली के बाद अपना पूरा सिस्टम लगा दिए थे चालू करने के लिए, फिर भी हुआ ये कि फॉरेस्ट के द्वारा फिर इसमें स्टे लगा दिया गया। सड़क नहीं बने से आवागमन के पूरा समस्या है, ना हम साइकिल में जा सकन, ना मोटरसाइकिल में जा सकन। ये ऑब्जेक्शन कौन करत हे मैम? फॉरेस्ट वाला ल कथे जी। फॉरेस्ट वाला ऑब्जेक्शन करत हे कहिके रोक लगात हे काम में। पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी मन के का कहना है, क्षेत्र के जनप्रतिनिधि मन के का कहना है? अब जनप्रतिनिधि विधायक आ रिहिस तेला बोले रहेन, रोड के काम बंद है मैडम कहिके। जी, जी। तो किस मैं जाके कलेक्टर साहब से बोलूँ, डीएफओ से बोलूँ, ओकर बाद चालू होही किस। जी, जी। थोड़ा सा चालू हो रहिस, फिर बंद हो गए। फिर बंद हो गए। सुनने में आथे, ठेकेदार आ रहिस, बतात रहिस कि फॉरेस्ट वाला मन रोक लगा दे हैं काम में। जी, जी। ये आगे बंद है। ये अब हो रहा है, तब हो रहा है, ऐसे करते करते 3 साल हो गया। जी, जी। इस 3 साल में कम से कम 300 मौत भी हो गई यहाँ पे। दुर्घटना भी हो चुकी है जर्जर सड़क के नाम लेके। कई लोग रात में आते हैं और ऐसा होता है कि रात में कई लोग को हम लोग उठाए भी हैं। हमर इहाँ रोड के कारण ना आए जाए बर समस्या होथे, स्वास्थ्य अउ शिक्षा में घलोक समस्या होथे। काबर लइका मन आथे, ओकर मन के गाड़ी पंचर हो जाथे और पढ़ाई में बाधा आ जाथे। काबर कि ओमन स्कूल नहीं आ पाए सही समय में। तो आगे रणनीति का रही अगर आपके समस्या के समाधान नहीं होई तो? आगे हमर मन के रणनीति हे, अगर ये नहीं बनही तो हमन मन ह उग्र आंदोलन करबो। और या तो क्षेत्र वाला मन ले लेके। गट्टासिल्ली केरेगांव मार्ग को लेके अभी माननीय प्रभारी मंत्री ने जो बैठक ली थी, उस पर विस्तृत चर्चा हुई और फॉरेस्ट विभाग को और पीडब्ल्यूडी विभाग को उसमें दिशा निर्देश दिए कि जल्दी निराकरण करके उसमें कार्रवाई करें। और हमने इसी तारतम्य में जो राजस्व विभाग का जो साइड है, वहाँ पर कार्रवाई उस पर शुरू हो गई है, रोड बनने का काम शुरू हो गया है। और जो फॉरेस्ट विभाग का है, उसके लिए नागपुर गया है अभी पेपर क्लियरेंस के लिए, उसके लिए भी हम लोग परस्यू कर रहे हैं।